जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पुष्पलता सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। ये ह मोर पहली ब्लॉग हे अउ आज मैं पहली ब्लॉग ला जल्दी शुरू करने वाला रहेंव, लेकिन लइका मन सब अपन अपन काम में गिस हे, ते टिफिन दे, बाटल दे, एमा देरी हो गे मोला। अउ अभी मैं अपन ब्लॉग ला शुरू करत हूँ 11 बजे। अउ आज बताए के तो कुछु नहीं है, लेकिन एक जरूरी बात है, तेन ला बतात हूँ। मोर घर 15 दिन हो गए नल नहीं आवय, अउ नल के पानी ला हमन पियत रहेन, वही अच्छा लगथे। बोर हावय तभो ले हमन नल के पानी पियत रहे हन, अउ बोर के पानी में कोखरो प्यास नहीं बुझावय। दे संगवारी हो, मैं अपन नल ला देखावत हूँ। ये बाल्टी ह 24 घंटा माढ़े रहिथे, नल के पानी ह आही एक आध बाल्टी कहिके। अउ यह सरकारी नल ए, यह चलबे नहीं करत हे, अउ ये बाल्टी रखाएच रहिथे, एक आध बाल्टी पानी मिल जाए कहिके। अउ ये ह हमर पुराना फिल्टर ए, एमा नल के पानी ला फिल्टर करके हमन ह पियत रहे हन। अउ बोर के नल तो हइच हे, बोर के प्यास नहीं बुझावय, तब एखर पुरती पानी भी नहीं आवत हे। हमन मंगाए हन ये दे आरओ, त ये आरओ ह काली जुआर आइस हे, अब आज फिट करने वाला ह आने वाला हे, तब आज फिट होही, तब फिर हमन एखर पानी ला पीबो, तब फिर प्यास ह बुझाही हमर मन के। अभी तो सब झन अपन अपन काम में चल दे हें, अउ आसी बसा स्कूल ले आइस हे अउ नहाए लगिस हे। अउ बाकी तो अभी घर म कोई नहीं है, हमीच मन भर हावन, दू झन ह घर में बइठे रहिथन। अउ ए दे, एहा आज एकरे पीठ ह लचक गिस हे, तेकरे सेती अउ देरी हो गिस हे मोला। सरसों तेल लगा दे, त मालिश कर दे, अइसे कहत कहत म एखर पीठ ह लचक गे हे। पीठ ह लचक गे हे, त अभी नहाए नहीं है, अभी नाश्ता करही, त चाय पीही, त हमन ह फेर खाना खाबोन, के बजे खाबोन, त वो भात रांधे, आसी के छुट्टी हो गए, त अभी भात रखे के टाइम तको हो गे हे। 1.5 महीना में तोला नहवाए, मोला नहवा दे तब तो। मैं खुदे नहीं झुक सकत हव, त तोला कहाँ नहवाहूँ मैं ह अभी? मैं ह खुदे नहीं झुक सकत हव, मैं मग्गा में पानी डाल डाल के नहा, स्टूल में बाल्टी रख के नहाथंव मैं ह। बाल्टी रख के नहाथस, तो स्टूल में बाल्टी रख के नहाबे। अब मैं हाथ में पीठ में रख के तो उठा तो नहीं सकता। फिर ले जा, पानी ल झलक देहूँ, मोर ले आगू नहाए करे कर, महूँ भीग जाहूँ ते कर ले। आशी ह तभी स्कूल ले आइस हावय, अउ ऊपर गिस अपन नहाए बर। त आही ना, त ओखर से मैं ह मिलाहूँ। अउ उही ह खाना ल बनाही अब। अब मोर तो काम नहीं है अभी, थोड़कन हड़बड़ी रहिथे, मधु ह अकेला हो जाथे, त ओतका टाइम मैं ह टिफिन विफिन में डाले बर साथ दे देथंव मधु के। अउ सबके टिफिन बाटल में पानी भरे रहिथे, चाय वाय बना रहिथे, लेट से चाय पीथे, त यही काम सब सटर पटर काम होवत रहिथे, त वही में साथ देत रहिथंव मधु साथ। अउ ये सुबह स्कूल चल देथे, त अउ ये मन आज जाही, ये मन आज जाही संगवारी हो, त मैं मिलात जाहूँ ये मोर लइका मन से, कोन कोन कहाँ कहाँ जाथे, का का करत हे, तेन ला बाद में बताहूँ। अब चल, अभी रखत हूँ, अभी तो कुछु बताए के नहीं है, अउ शुरू शुरू ब्लॉग है, त मैं ह का बताऊँ। चल, अभी रखत हूँ। ए दे संगवारी हो, अभी आशी स्कूल ले आइस हे अउ नहा धो के पूजा करे ल धरत हे। चलो, ओकर मन संग मिलात हूँ तुमन ले। ए दे पूजा करत हे, आशी पूजा करत हे भगवान के। अउ बिहनिया दिया भर जला के गे रहिस हे नहा धो के, अउ अभी आके पूरा महादेव नहा नुहे के पूजा करथे। अभी दोपहर के ए दू घाव पूजा कर डारथे, अउ मधु ह ते एक घाव पूजा करना मुश्किल रहिथे ओकर। एदे संगवारी हो, आशी ह पूजा पाठ कर लिस हे अपन। अब ओदे भीतर में घुसरिस हे खाना बनाए बर। ओ मन ल दिखाथे, एदे खाना बनाए बर घुसरिस हे। प्यासे हे बिचारी ह, पानी पी ले पहिली। स्कूल ले आइस हे त खाए पिए नहीं हे अभी। नाश्ता बस करके गे रहिस हे, नाश्ता या पोहा, पोहा धर के गे रहिस हे, धन खा के गे रहिस हे, तेकला नहीं जाना मैं। खा के गे रहिस? धर के गे रहिस, त पेट खाली हो गे, भरे हे, भरे। का साग रांधत हस अउ? कुम्हड़ा। अउ कुम्हड़ा तको बनावत हस? चल ठीक है, बना। आलू गोभी तो बनेच हे, मधु आलू गोभी बना गे हे, अउ ते कुम्हड़ा बना दे। एदे संगवारी हो, हमर घर एक झन ह अभी के बजे नहा के निकलिस हे, हमर घड़ी म तेन ओदे 1:30 बजत हे, माने 1 बज गे हे। ओदे 1 बज गे हे। अउ मैं दिखावत हव, एदे, एदे अभी नहा के निकलिस हे एहा, अउ अभी पूजा करत हे। भगवान एखर बर 2 बजत ले तको जागत रहिथे, बइठे रहिथे, एखर बर पूजा करही मोर आही कहिके। भगवान सोही तो पूरा दुनिया सो जाही। वाह, भगवान तको सोथे, उहू कतेक ला रखवारी राखी तुहर मन के। 2 घंटा। जतका टाइम। 1:30 बजे पूजा करत हे, तहाँ फिर अभी चाय पीही, त खाना ल के बजे खाबोन हमन ह, तेन ल देख। खाना ला 3 बजे, 2:30 बजे अइसने खाथन। ये दे, अभी एकर पूजा होही। भगवान ला जगाए बर घंटी ल बजाते रे। जाग जथे भगवान हा। बढ़िया भैया, तुही मन जगावा। हाँ, भगवान सोही, दुनिया सो जही, लेकिन ओकरो टाइम रहिथे पूजा करे के। तो संगवारी हो, ये ह अभी चाय पीही, ओखर बाद आधा घंटा, पौन घंटा के बाद म खाना ला खाही ये ह। अउ अभी आशी खाना ला बनावत हे, सब्जी एक ठन अउ बनात हव कहिसे, खट्टा सब्जी, गोभी आलू मटर के सब्जी। मधु बना के चल दिस अपन ऑफिस। अउ आशी आइस हे त आशी खट्टा सब्जी बनावत हे दही में। थोड़ा ठंड गर्मी आत हे तो थोड़ा से दही वाला सब्जी बना देथन खट्टा, एक ठन मसाला हो जाही कहिके। ए दे, हमर घड़ी में 1:30 बजत हे, 1:30, 1:45 में जावत हे। अउ एखर बर मैं ह चाय बनाए जावत हव। आशी ह खाना बनात हे, त वो ह सब्जी वब्जी, हल्दी, मिर्चा, धनिया पकड़त हे, त ओखर हाथ के चाय ल तको नइ पिया। ओखर करा बनवाहूँ, त तीन घले मोर करा चाय बनवाही। तेखर सेती ना मही ह जाके बना देथव चुपचाप। मोरे हाथ के चाय पीबे। एखर बहाना हे मोरे हाथ के चाय पिए के। आदत पर गे हे। अउ 3 बजे, 4 बजे खाना खाही त हमन ह। हाँ। नवा बिहाव हो, 40 साल पुराना होगे। 40 साल होगे। 10 साल मोर बिहाव। 40 साल बिहाव होगे। तो मैं हा चाय बना के आवत हव एखर मन बर। अउ चाय तो पीबे करही आज। हाँ, चाय पीबेच करिहौं कहिथे, तेखर सेती मैं चाय बना के आवत हव एखर मन बर। हमार जतका टाइम मन होए तो वही खाबो हम। अपन मन के खाहूं, अपन मन के पीहूं कहिथे। पहले बैठे बैठे, हाँ, बैठे बैठे ओतके बेर खा, ओतके बेर पी। हमला का करे बर हे, हम दू ठन रोटी ला खा के रहि जथन। अउ तहन अपना भूख लगथे, ततका टाइम खाथन, हबर हबर तको नइ खावन, ओकरे सेती नाश्ता नइ करन, 2 बजे सीधा भात खाबोन कहिथन। तो मैं चाय बना के आत हव, चाय। ए दे संगवारी हो, एखर बर चाय बना के लाने हव। अब एहा चाय पीही पहिली। ले, चाय पी। हाँ। एहा चाय पी लिही, तहान एला कोकरो सन कुछु मतलब नइ हे। बढ़िया मोबाइल ला धरही, अउ एक ठन तको नहीं, दू दी तीन तीन ठन मोबाइल धरे रहिथे, अउ दू दी तीन तीन ठन फेसबुक हवय, तेमा खाली दिन भर लगे रहिथे, खाली लाइक कमेंट, लाइक कमेंट। मत बोलना, त हम ओखरे सेती दूसर काम कर लेथन। हमर कई ठन काम हावय। पहिली तो हम सिलाई करत रही, बैठे रह अकेला, बैठे रह। हाँ, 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 करत रह। हमन ला संगवारी से मतलब नहीं रहा, हम अकेला मस्त रहिथन अपन। हम कोकरो पीछू नहीं पड़े रहन, कोनो संगवारी के हावय, हमरो करा फेसबुक हावय। हाँ, आधा कप, त अउ कतेक चाय ला पीबे? अउ कतेक चाय ला पीबे? ए दे संगवारी हो, खाना तैयार हो गे हे, अउ 2:30 बजत हे हमर घड़ी में। अभी लटपट खाए बर तैयार होइस हे हमर घर। अउ ये आशी ह कहत भी नहीं है खाए ला। कैसे आशी, खाना बन गे नहीं? पूरा बन के तैयार हो गे हे। ए दे का का रंधा हे तेन। ए खट्टा सब्जी बना हे, अउ एमा गोभी आलू मधु बना के गे हे, अउ दाल चावल, अउ रोटी तो मधु बनाए रहिस हे। ए दे संगवारी हो, ये बैठ गे हे आगू ले खाए बर, अभी निकले नहीं है, अउ खाना खाए ल बैठ गे हे। हाँ, थोकन निकालबोन त देबोन। ए दे मोबाइल चालू हवय, तीन ठन मोबाइल धर के बैठी हो दे। अलग-अलग में अलग-अलग फेसबुक चलथे ना। हाँ, बड़े आदमी मन के बड़े बात भाई। हमन ह छोटे आदमी हन, हमन एके ठन मोबाइल में सारी दुनिया चला लेथन। तुमन भाई एक्सपर्ट आदमी, हम अनाड़ी आदमी। अलग-अलग ब्लॉग में अलग-अलग, अलग-अलग मोबाइल में अलग-अलग अलग-अलग चलाथे। कब ते खाना खाए ले कहे हैं, हम बैठे हम यहाँ, अब वो रकम लार ह टपकत। मिली, मिली। नहीं कर सकता, मिली, मिली। गुस्सा आथे ना। निकालत हे। शुरू में जब खाना खाए ल कथव तो खाना ला ला के रख दे करो, इंतजार करे ल तो खाना निकाल के ना अब थारी में धरबोन। घंटा पहले चल खाना खाए ल बैठ, खाना खाए ल बैठ, खाना खाए ल बैठ। अब थारी में खाना खाए ल बैठ, खाना खाए ल बैठ। अब थारी में धर, फिर दूसर ला तो बोलने नहीं देवय, अपनेच मुंह ल चलात रहिथे बस। मैं कहाथंव, तीन बेर ले कहे हंव, थारी ल धर लेबो ना, त तोला कहिबो ना भात धो के आ कहिके। ठीक है? हाँ। हाँ, हाँ, आवत हे खाना। 2 मिनट धीरज धर, आ जथे। ये दे संगवारी हो, आगे खाना, अउ अतकी अकन बर लकर लकर करत रहिस हे कतका। ये दे। आधा घंटा में खाना। आधा घंटा में खाना नहीं मिलिस हे, जल्दीच मिल गिस हे। निकालत लागथे दाल, भात, साग, दार सब ला निकालही। हैं? मिर्ची ले चिकन काबर डलवाए? अब मिर्ची थोड़ बहुत डालिस होही। लाल लाल दिखत। खट्टा सब्जी हे कहिके। पहिली खाए करे कर, पहिली एला मत निकाले कर, नुक्स ला, मिठाई धन नहीं तेन ला पहिली देखे कर। खाए ला तो परबे करही। लो, परही नहीं तो खाए ला। पाँव पर के पहिली खाए करे कर। पाँव पर के ही खाता हूँ। पहिली ले मत कहे कर कि ये ऐसे काबर होइस, तो ये ऐसे काबर होइस। अच्छा दिखना चाहिए ना, तो लाल लाल दिखत ना मिर्ची, मिर्ची। तो जानथस ना, मैं तो मिर्ची खाऊं नहीं। का हो जाही मिर्ची खा लेबे? तोला बार बार कथा के कलर वाले मिर्ची ना मत डाले करो। भुला के डाल दिन होही। फिर से, अब फिर चेताए लगही एक घाव। आशी कब के अगोरत रहिस हे, अउ अभी आत हे वो दी। अब काबर लेट कर दे सत्य करे, दू बार ले फोन करे हा तोला। हैं? काबर लेट करे हस? दू बार ले फोन करे हव, तहन आखिरी में कहा बिचारी ला ले बैठ जाता है, खाई ले, तेकर बाद ना तेहा बनाबे ऐसे कही के। तेहा परोसबे ओला बाद में, तेखर ले खा ले, भूख मरत रहिस हे ता। बहुत जोर से भूख लगत रहिस हे। अब महू ल बहुत जोर से भूख लगिस हे आज। हाँ, पहली बार हम मठा साग खाए हन, मस्त लगिस एकदम, एक नंबर। ऐसे झूठ बोलत हे, पहली बार हम मठा साग। नहीं, एक गर्मी के शुरू होल, पहली बार खाए नहीं। नहीं, मैं 2 महीना में खाए हूँ नहीं। मठा साग खा खा के अम्मट हो गए। हैं? तेहा नहीं खावस? तोला नहीं मिठाए मठा साग हा। तोर खाए कोटा खतम हो गए जी। हमर मन के कोटा खतम नहीं होए अभी। हमन हा अभी बहुत दिन ले खाबोन, बहुत दिन ले नहीं खा रहे हैं। तो कोहड़ा साग ला पहली बार नहीं बनाए हन का? अउ वो बूंदी ला वो रोज के मही म डाल देत रहिस, वो बात अलग रहिस। वो अम्मठा थोड़े रहत रहिस, वो तो रायता है, मीठा रहिथे वो हा, है ना? वो रायता हा, रायता हा मीठा रहिथे नहीं? हाँ, शक्कर डलाए रहिथे ओमा, वो बघार देथे मही ला, उही में बूंदी डाल देथे, पीथव नहीं भीतर में घुसरे के। मही कब आया हमारे घर? मही, हाँ, दहीच ला मही बनाथन हमन हा, मही नहीं आवय ता। निशु, ये आरो के लगइया कतका जुआर आही? एकर सेती बोलत रहेंव, एमे ना पानी गंवाए रहिसे, त मैं केहेंव, "डब्बा ले थोड़े चुचुआए हावय," कहिके। का मालूम कोनो डिफेक्टिव माल हे कहिके धर दे रहय। नहीं, नहीं रे, वो नानकन अतका लंबा के रहिस नहीं, वो का चीज हे तेला नहीं जानो, वो मा तेनो मला मैं छुएंव ना तो मा पानी आवत रहिस। उहू म पानी पानी लगिस, मैं देखाए तो हाँ तुमन ले पानी, अरे ये पुराना है थोड़ा। ये टिका टे टे करत हते हैं, गाना गावत हे, ईयरफोन ला लगा ले अउ बैठे बैठे। अभी दे मेरा गाना ल गा कहूँ त नहीं गान सकी। तोला कुछ नहीं आवे ना। कोन ला? लड़े भर ला आथे। कोनो गाना गाथे, तोला तो गाना गाथे। तो वही तो महान काम है। गाना ला तो सबे झन गाथे, रिकॉर्ड में सुन ले गाना ला। लड़ई कोनो मेर मिलथे, बाहिर निकल के जाय ल पड़थे ओला देखे बर। ले आशी पूजा करे बेरा होगे शाम कन। अब आशी पूजा करत हे, दिया बाती करत हे। तुलसी चौरा में भगवान में दिया लगाए के एकरे काम हे अभी। ए दे संगवारी हो, हमर अंशु तको आ गए अपन ऑफिस ले। अउ अतका सारा सब्जी धर के आ हे नहीं। ए दे कत्ते कन सब्जी, कल तो लाए हस का रे साग? हैं? लो, बोजो। कल तो सब्जी लाए हस। बोजो, लो, बोजो। तो बोजबो नहीं त रे, अतेक झन हवन ता। अउ का लाए हस मोर बर? टिफिन डब्बा। बस। खाए के मिलही ना, ओ तोर भौजी करा मांग ले। हाँ, बताओ क्या दिक्कत है? कुछ दिक्कत नहीं है हमन ला तो, तोही ला दिक्कत रहिथे। एला काबर नहीं लगवाया? एला लगइया ह आइच नहीं है त काय करबोन हम हा? एला कॉल करना तो। तो करे तो हे निशु ह। टेलीफोनिक संपर्क करो करके। अउ कतका बार फोन करी, 7 बजे तक आही कि कहिस, वहू नहीं आहे अभी तक ले। बोला मैसेज कर, कॉल उठाएगा। मैसेज कर का, कॉल नहीं उठा के मैसेज ला काय पड़ी हुआ? मैसेज करो, मेरे कॉल अर्जेंट है, कॉल उठाओ कर। हाँ, रुक ना, निशु बोलही आके। थू, थू, धू मत। अउ कोन आइस? धू मत। धू मधु। धू मधु। धू मधु। धू मधु। धू मधु। बेचारी भयानक छोटी है भाई। भयानक। दोनों हाथ से गेट को बंद कर रही है, पता है? अरे यार, मैं बड़ा हंसी आते ही बोल। ए दे संगवारी हो, निशु तको आ गए। अउ निशु तेहा बोले रहेस ना रे, 7 बजे तक के आरओ लगवइया हा आही कि के, अभी तक कैसे नहीं आहे? लगवइया हा व्यस्त। काबर व्यस्त हे? हमन पानी ला कब पीबोन त? 2 दिन हो गए लेके ओला। हैं? का? काबर हम कहते हैं? उसको भगवान इतना छोटा बना दिया। हैं? हाँ, बताओ, चलो। मैं बताने वाला था। ये दे, मधु तको आ गए। कैसे मधु? मधु, कैसे? बने बने? आज जल्दी आए हस लगत हे। साड़ी पहने तेला बता। मैं साड़ी पहिनत हे शुरू, 2 दिन हो गए मोला साड़ी पहिनत। कल भी पहिने रहेंव ना, आज देख रही, कल जल्दी उतार दे रहेंव, घूमे ल गेंव ता। ले आ, आ त बोलबे। संगवारी हो, अंशु का का सब्जी ला हे तेन ला देख लव। फिर फ्रिज में तको सकेल के रखे ल पड़ही, भाजी वाजी ला हे तेन ला टोरे ल लगही। देखत हव, लौकी, ये भाजी, ये काटे बर कैंची लाना, ये खुलत नहीं है। कैंची लाना, कैंची लाना। हर बखत झिल्ली मांग के लाथे बिचारा हा। झोला ल देवा नहीं कोनो। वो दिन बोले रहिस हे मोला, "आप ही दिया करो झोला, मेरे को झोला नहीं देते हैं," करके। अब मेरे क्या मालूम, मोला का मालूम कौन सब सब्जी। ए ले, कोचई हे, कोचई। खट्टा भाजी अउ कोचई, पूरा खट्टा खट्टा सब्जी आ गे हे। अउ एमा हे नींबू, मिर्ची, अदरक। अउ ये हे लौकी। गाजर मिला है आज, ये दे गाजर मिलिस हे आज, लाल गाजर अउ टमाटर। मोटा भी है, ये दे है मोटा, पितरंगी नहीं है, मोटा मोटा है। अउ ये पालक भाजी, सुपा लान तो आशी, सुपा दे नहीं तो थारी दे। कानो ह नहीं सुनावय बरोबर। देत हों ना कथी। ए भाजी ल भी तोड़बो। ए दे भाजी। दू दिन में खतम हो जाही ये साग ह फेर। हैं? मुनगा? हाँ, बना दा। खट्टा भाजी, पालक अउ चौलई हे का ओमा? दे। अब ये सब ला आसी धरही फ्रिज में, मैं भाजी ल बइठ के टोरहूँ। ए दे संगवारी हो, कलिंदर ला काट लिस अउ अकेल्ला अकेल्ला खाय ल धर लिस ये दे आसी ह। अरे, ओ मधु आवत हे, तेनो ला गोर ले, अंशु ला गोर ले, त गुबुर, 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 गुबुर मारत हे, दे, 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 दे। ए दे, हमू आत काट दी उन लोग के लिए पूरा। काट दी, ए दे। कलिंदर शक्कर नहीं डारे रहिते, थोड़कन शक्कर अउ काला नमक, मस्त लगथे। शक्कर नहीं डालूं, शक्कर क्यों डालोगे? काला नमक, काला नमक। काला नमक डाला है। डला है? चल, त हमू खाबो भाई के। संगवारी मन, तुमन खाहू का कलिंदर हमर घर के? खाहू तेन कमेंट कर दुहू, त फिर मैं ह ना तुमन मन बर मंगा के रखहूँ ओ दिन, अउ काला नमक डाल के रखहूँ। ए ले, तैं खाबे रे? दिमाग खराब है क्या? कौन नमक डाल दिया? नमक ला तको डालथे, मीठा नहीं डालते भैया। डालथे, अच्छा लगथे। अच्छा लगत हे नहीं? नहीं, नहीं, नमक ये देख, एला लगत हे, मोला लगत हे। वैसा ही खाना। नहीं डालते। हाँ, काली मिर्च। मतलब बताओ तो। ए दे संगवारी हो, एमन सब जन बैठ के कलिंदर ला खावत हे। अउ मोला पूछत तक नहीं हे। तेहा खाबे नहीं करस, एखर बदला चाय पीबे ते अभी। खाबे नहीं करस कभू। ता? हाँ। अरे मैं खाऊं कि नहीं खाऊं, तो पूछना तो चाहिए ना भाई। ले खाबे का? अभी गाय अभी पूछा था, सब लोग जूठा कर देते हो। कलिंदर ह कहाँ जूठा होही गा? ए दे। भोग तो तहीं लगा लेना पहली ले। भगवान ला पहली लगा हन हमन। आसी लगा ली। तो का होगा? और डोकरा बैठे तेरे पूछत नहीं है भाई, बता। वो दे, गपागप खात। वो सियान मन ला नहीं खाना चाहिए ज्यादा कलिंदर, सर्दी पकड़ ली। सर्दी पकड़ ली, तोला नहीं पकड़ा। ये महान है तैं। अमृत पी के आए तैं। तोला कोई बीमारी नहीं हुई तोला। अमृत के नाम में बतास ना, एक ठन रुक जा, मैं तोला बताऊं। तू और अंशु के लिए। ककरो बर नहीं बचावत, आज खवाई करत हे, खवाई करत हे। ये दे, कते मोर कते हन? दे मोर चाइनीज बहू ए। तोर आँखी ल देखा ना, चाइनीज आँखी ला। ये दे, चाइनीज आँखी ल देखा दे ना। मोर टूरा गे रिहिस हे बइला धर के चराए ला। ये बहू है, चाइनीज बहू है, बॉर्डर ले छेरिया चरा के आत रही, छेरिया छेरिया चरावत हे। और दोनों के मुलाकात होइस हे, और दोनों में प्रेम हो गया, वो लोग धर के भगा के ले आए थे, देख लो चाइनीज। भगवा चरा छेरिया नहीं। भगवा चरा ड्रैगन चला रही थी, सीधा सीधा बात है भैया। ड्रैगन चलावत रही। ड्रैगन, ड्रैगन का चलात रही थी। चला नहीं, छेरिया चरावत रही। चरावत रही। सही सही बात नहीं बताए के छेरिया चरात रही थी। नहीं, नहीं, इसको नहीं चुराना है। एनो है। ए हरे। ये देख ले। वो देख। अरे। और एला छत्तीसगढ़ी नहीं आए। संगवारी हो, तुमन सोचो ना कि छत्तीसगढ़ी बोलथे, बड़ा मुश्किल से तो हिंदी सिखाए मेरा। एला बहुत मुश्किल से हिंदी सिखाए। अच्छा, ठीक है। छत्तीसगढ़ी नहीं बोल सके। अउ ये है ना, ये हा अइसनो खाना ल नहीं जानत रहिस हे। ओ हा अइसे अइसे काटा, ओमे चिरई देखत हे ना, गुप ले खा देवत रहिस हे। है ना? बिन रांधे, बिन रांधे खा देत रहिस हे। हाँ। बोलो। ए दे संगवारी हो, अंशु ह मुनगा लाने हे, अउ इही ला आसी दिस हे मोला काटे बर अभी, अब इही ला भी बनाही। अउ एला सहजन तको किथे, एहा फायदेमंद रहिथे, तेकर सेती अंशु एला बहुत ज्यादा धर के लानथे। ओ दे संगवारी हो, वासु तको आगे तइसे लगत हे, गाड़ी ल खड़ा करत हे। आ गेस रे वासु। लाइट ल मत चमकान भैया। हैं? कतका लाइट चमकाथस? अउ ये दे, जल्दी च उतर गे का हो? हैं? ये दे, जल्दी उतर के आगे आज। भीतर में जात हे अब। कलिंदर के नाम से जल्दी नीचे आई। कौन? वो कलिंदर के नाम से जल्दी नीचे आई। ऐसे का? ये इतना जल्दी तैयार नहीं होती। इसमें दो जने का है। नमक कौन डाल दिया? ये चिल्लाइस हे नमक मत डाल कहिके, वो हा चिल्लाथे नमक मत डाल कहिके। हाँ, हमन नमक डाल के लाए हस अइसे कहिके पूछे हमें, हाँ। रुको ना, क्या? तो तैयार होके आने दो। भाई, मेरे को कहाँ जाबे तैयार होए ला रे? ओरिजिनल फ्रूट बहुत अच्छा लगता है। उसको नमक, धनिया, मेथी, मिर्ची सब डाल के। पूरा खा ले अब, पूरा खा ले। चबा चबा खा। कलिंदर। उसने गटाक ले लीलत जात हे। त वइसने खाथे जी, चुरुम चुरुम मारी ना अंदर। अउ कतका चबाही? ये छिलका सुद्धा खाथे अब। कोन में ले उठा के ले आने। चबाए के तो दे ना। एहा बुढ़ऊ मन के खाए बर हरे। एहा नो हे रे। ए दाई, बिचारी ल देवत तक नहीं हे रे, हदरहा टुरा रे। भूख लग रहा है रे, दे दे रे। ए ले, अउ चाप ले। चाप के भाग गे। ए दे, आ गे अंशु कलिंदर खाए बर। गबर गबर खाय ल धर लिस। बने लागत हे। बने लागत हे, तहीं भर केहेस बिट्टू बने लागत हे कहिके रे। दू झन ह त का कहिथे, नमक डाले हस कहिके खाइन नहीं हे। चुतिया हे दू झन ह। तुमन ला का खाए लाही चुतिया। वासु तको छोड़ दिस हे, अउ निशु तको खा पी के वो भोके ला सिट्ठा वाले ला खाए ल गिस हे। नया टेस्ट में खाना अउ हम अउ ये नमक वाले ल नहीं खावा वैसे कहिके, अउ वासु ह ये ला खाइस हे बिना नमक वाले ला, एला खाहूं मैं ह कहिके। सुग्घर लगत हे। लगिस ना अच्छा? सुग्घर लगत। त ठंडा ठंडा बढ़िया। माने ठंडा करही पेट ला। पेट ला ठंडा करही, नमक तको मिलही। चल ठीक हे, मैं मुनगा पउलत हंव, हैं? भागत हस फेर रे? काबर अपन लगवार तिरन घूमे ल जात हस तेहा? अभिच्चे आए हस अउ। हाँ, आ जाबे सीधा खाना खाए के टाइम तक। एदे संगवारी हो, एखर नाश्ता करे के बेरा हो गे हे। मिक्सचर, सलौनी अउ मीठा सलौनी, शक्करपारा, है ना? शक्करपारा। एला ओखर समधिन भेजे हवय, त मस्त चाव से खावत हे। बड़े समधिन भेजे हे, इहू ल भेजे ओखर समधिन हा। बढ़िया, मजे से खावत हे। 1 घंटा, 1 घंटा मांगे के बाद संगवारी हो, इमन देइन हे। देइन हे। नाश्ता दव, नाश्ता दव कहिके। एकर सेती ना मोर दिमाग ह खराब हो। तोर तो दिमाग ह खराबे होत रहिथे। अरे, त हाथ ह गंदा रही त कइसे दिही? मुंह में दिही। ए त मिल जही तभो ले चेचर चेचर करबे, अउ नहीं मिलही तभो ले चेचर चेचर करबे। खाली एखर काम चेचराए के। मुंह ले निकलिस। हाँ, ये बात तो है, पेट के से। थोकन भूख लगे, पहिली मांगे कर, देरी करथे ना। तो वो दुआरी में जाके खड़ा हो जाए करे कर। मैं फटाक ले लानत रही हूँ, है ना? तोर मुंह के निकलत ले, तहन मैं जल्दी लान देत रहे, तेकर सेती गारी खात रही ना। मैं कहाँ देरी करता हूँ? मैं तोला केहूँ तो तैं ओला कहिबे तो हाँ, ये घूमत घूमत आथे, हाँ। घूमत। हाँ, वही। त मैं अकेला रहेंव ना, मैं अकेला रहेंव ना, त मैं फटाक ले देत रहेंव, त ये हाथे धर रगड़त बइठे रहत रहिस हे। चल, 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 रहन दे, खाय ल मिल गे तभो ले लड़ना हे। जब ले मैं सो के उठे हंव संगवारी हो मंझनिया कन, तब ले मोर सर ह दर्द करत हे। चाय पी के देखे हंव, मुंह ल दू घांव तीन घांव धोए हंव ठंडा पानी में, बाल में अपन तेल लगा के देखे हंव, तभो ले मोर सर दर्द ठीक नइ होत हे। दवाई भी खाए हंव, अउ तभो ले ठीक नइ होत हे। अउ एती बर खाना वाना बनत हे, मैं आगे ला तो नइ बना सकत हंव। अब मैं अतके ल बनाए हंव। आज घर में दिन भर जो होइस हे क्रियाकलाप, तेखर मैं बनाए हंव। मैं घर ले बाहिर तो गेच नइ हंव, अउ मोर खेती खार तो है नहीं, जेमा मैं निंदई कोड़ई ला बतातेंव तुमन ला। अउ मोला निंदे कोड़े ला आवय नहीं, मैं कभू खेत खार देखे तक नइ हंव। अब मोर इही ब्लॉग रही अइसने। अउ आज के ला मैं हा अतके में समाप्त करत हंव। खाना वाना तो शायद ही मैं खाहूँ, मोला तो अच्छा नहीं लगत हे, खाना खाए के मन भी नहीं लगत हे, तो मैं खाना भी नहीं खावं। तो मैं हा आराम करे ल जात हव, इन मन अपन खाना खाही। तो आज के ब्लॉग ला मैं यही में समाप्त करत हव। आज के ब्लॉग तुमन ला पसंद आइस होही संगवारी हो, तो लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो और कमेंट में जरूर बताहू कि मोर ब्लॉग ह कैसे लगिस तेन ला। आज के ब्लॉग ला मैं यही में समाप्त करत हव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शुभ रात्रि।